तरकस में हाथ डाल ले बा हम हमार लड़का दोनों छोट छोट लड़का देखो तारे हम जनी कौन बाण मारी आ तले उघारे प्रचार आ जाता है लक्ष्य इंटरनेशनल ठीक लौड़ा सुर के भाई खाने लगा ऐसे सबके पूजा होता ना होता एगो रामायण में लौड़ा सुर रहले शत्रुघ्न जी उनकर बोध कइले उनकरो नाम चलता न चलता नीमन के संगे बौरू के नाम चलेले बाबा दुर्गा जी के नाम चली तले महिषासुर के नाम चली राम जी के नाम चली तले रावण के नाम चली कृष्ण जी के नाम चली तले कंस के नाम चली आजो के डेट में एसपी इंस्पेक्टर दरोगा ये सब जना बालो को जब क्रिमिनल बाले सारा क्रिमिनल अगर जाके सरेंडर बोल दे तो कल है नीतीश कुमार कह दें कि आप लोग बिना पूछे रिटायर हो जाए पेंशन का टेंशन ना ले सर वो सब देखला हो कब हलुक पॉकेट मार पकड़ाई नु तो पुलिस लोग मारत ले जाला वीआईपी गुंडा धराई तो ठंडा पियावत ले लेको मल्लिकार्जुन देखो मागे में जाना तरह के वो चाहिए तो तार प्रमोशन हो जाए तुरंत ले ऐसे निमन पाउर एक संगे पूजाला यहाँ के महिषासुर के भाई खाने लगा तर ना भाई तू ठीक लौड़ा सुर के भाई खाने लगा वही जैसे मुहवे हो गइल भाई तार मुंह खाली वही मुंह लौड़े सुर खाने तार मुंह खाली चौको बरखा ई कोनो बात भगवान ऊपर से बना के अलग अलग भेजले अलग अलग रूप देले बड़े अलग अलग डिजाइन देले बड़े केहू के लंगड़ बना देले बड़े केहू के अनहर बना गलती कहते नहीं ना ये तो सब भगवान के बनावल हो हमार बनावल तहार बनावल जे कुछ बा हमने का तो घर बनावत तनी सब बना खाती गाड़ी किना तनी सब बना खाती ना जमीन किना तनी सब बना खाती ना पटीदार खाती वो तो परिवार खातिर किन के हमने के चल जाब सब मर जइबो तो मौगियो तारा से घिनाए लगे कहि की हटावलो ना तो बसा तारा सन रही ठेकैता गइले रो जितना जल्दी रही उतना ठीक रही नु चढ़ा दी यही बाबा के पानी चूसता कुछ याद पड़ता का चढ़ा दी पानी अच्छा कोनो बात नहीं के मर्यादा में हर काम कोने के बा यस बाकी घर से बैठिए को बात कहता नहीं बरोबर पानी चूसता है कौन है तो हम कहती ना कोई गाली परसों के बात हो बाबा हमारे लगे फोन कोई नहीं बाबा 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 याद बा बाबा फोन करने के अभियंता जी प्रोग्राम में से आके एसी चला के चीते सुतर ने हाथ पाए अच्छा मौगी पेटवा दबावत रहे बैठ के पेटवे पर अच्छा पेटे में बैठ के ना चाचा अश्लील ना हो चाचा घबराए मत रहुआ अश्लील ना हो रहुआ घबराए मत शांति तले यहाँ के लड़का एगो आ गइल कत करी पापा मम्मी पापा का पेट दबाओ तारू तो कहले हाँ बाबू पेट दबाओ तनी क्यों कहले कि पेट में ज्यादा हवा हो गइल बा हवा निकालता नहीं तो कहता लड़का बा कि मम्मी छोड़ दो का फायदा तू ना रहेलू नु तो बड़की माई अच्छा छोचिया फूंक के हवा भर दे और फायदा बताओ बोले छुटिया हां भाई टायर में हवा ना कोई जाला देखा फेल ना घबराओ संगीत गीत सब चली बाकी में केहू के रूसे के नहीं खे हम 15 मिनट गोनई गोनी हो तो एगो प्रचार देखोनी हंसे खाती टीवी में रामायण देखो तनी लू तो मैं प्रचार नहीं खे वो खाली रामायण चलता भैया हम ही घरे गनी बलिया जिला से तले हमार लड़का टीवी देखत सन रामायण चलत रहे हम कहने की देख लो बबुआ कोनो बात नहीं रावण ललकारता के दो बनवासी बंदर भालुओं की सेना लेकर लंका पर चढ़ाई कर दिए जिसके चलने से धरती में डगमगाहट हो जाती है मेरा भाई कुंभकर्ण जगता है तो देवताओं में खलबली मच जाती है मेरा पुत्र मेघनाथ जो इंद्र पर विजेता होकर इंद्रजीत कहलाता है और तुम बंदर भालू की सेना लेकर चढ़ाई कर दिया ये लो मेरा प्रहार तरकस में हाथ डाल ले बा हम हमार लड़का दोनों छोट छोट लड़का देखो तारे हम जनी कौन बाण मारी आ तले उघारे प्रचार आ जाता है लक्ष्य इंटरनेशनल सही पर मोदी जी से कंप्लेन नहीं करो लड़को हमार छोट छोट बड़ा से कौन सा पापा
और मोटका लावन हो हाँ। पतरका लाम हो हाँ अरे घाले कौन घूमती है अने बेटा सियान हो के दोहा चौपाई के ज्ञान हो तो चेंज पता कि ना पापा बताई बताएं मोइल हम कट कहें अब वो लड़का के संग लड़का नहीं बनबो हम कहें बेटा देखो मोटका रावण हो पतरका राम हो ऐ सुपने खिया हियो नाक कान कटाए वाला बा गरमाइले ढोल अतले यहाँ के घर एक दिन कोई नहीं यहाँ के एगो लड़का बड़े नाम धले बनी पुरुषोत्तम बताएं कहता कहता था बड़ी दंताल बने लो पैसा ले ली बाद में बबलू सिंह जी ढंकने से 500 रुपए दिले बनी भैया के बार बार प्रणाम करते हैं जब भोलादानी बनौले रहे तो यहाँ का लड़का तो विद्वान परिवार के कहता की बतावो ये बताओ महाभारत में देखावता पांडव लो जन्म तैते लहलत दुर्योधन घात कैसे कैलत वन में गइलू भीत मंगल देखावता नहाइल धोइल देखावता खाइल देखावता ई बतावो कि पांडव लो डोल डाल को ले कब जाला ओके बाबू तो महाभारत में लिखल नहीं खे रोए ब्राह्मण ही बताई तुप लहो उ लो बॉल आदमी हो जो लतिबिया चले लनु तले में देखावे लालू अतिबिया जैसे बंद होला जाके घूम फिर के आ जाला गीत सब है गावल बाकी भिखारी ठाड़ के होना हो ना हो रहा तो पुरनका अंदाज के बानी चाचा जी